कुछ रातें सिर्फ रातें नहीं होती, वो जिंदगी बदल देती हैं, वो सोच बदल देती हैं, वो दिलों को अल्लाह से जोड़ देती हैं, और वो बच्चों को सिर्फ बड़ा नहीं बल्कि बेहतरीन इंसान बनने का रास्ता दिखाती हैं। ये ऐसी ही एक यादगार रात की कहानी है। इस्लामिक रूट्स इंटरनेशनल के ज़ेरे एहतमाम मुनाकिद होने वाली शब बंदगी एक ऐसी तरबियती, रूहानी और अमली नशिस्त जहां इबादत भी थी, इल्म भी था, तफरीह भी थी, तरबियत भी और जिंदगी गुजारने का सलीका भी। शाम की नर्म होती हुई रोशनी, दिलों में जोश, चेहरों पर मुस्कुराहट और आंखों में सीखने का जज्बा। तकरीबन 5 बजे इस खूबसूरत सफर का आगाज हुआ। अल्लाह ताला के मुक़द्दस कलाम की तिलावत से पूरा माहौल नूरे ईमान से भर गया। हर आयत दिलों में उतर रही थी, हर लफ्ज रूह को ताजगी अता कर रहा था। इसके बाद नाते रसूल मकबूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पेश की गई। यूं महसूस हो रहा था जैसे मोहब्बत मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हर दिल में नई रोशनी जगा रही हो। फिर नन्हे मुकर्ररीन एक के बाद एक स्टेज पर आए। किसी ने अरबी में, किसी ने अंग्रेजी में और किसी ने उर्दू जबान में अपने ख्यालात का इजहार किया। एतमाद से भरपूर आवाजें इस बात का ऐलान कर रही थीं कि यही बच्चे कल उम्मत का मुस्तकबिल हैं। इसी दौरान असर की नमाज बाजमात अदा की गई। नमाज के बाद शब बंदगी का दूसरा मरहला शुरू हुआ, जहां तालीम सिर्फ किताबों से नहीं बल्कि अमली जिंदगी से दी जा रही थी। सबसे पहले बच्चों ने एक मुनफरिद और हैरत अंगेज टीम वर्क एक्टिविटी पेश की। 3 बच्चों ने एक दूसरे को सहारा देते हुए एक परिंदे की खूबसूरत शक्ल बनाई। ये मंजर सिर्फ एक खेल नहीं था बल्कि एक पैगाम था। अगर एक दूसरे का हाथ थाम लिया जाए तो नामुमकिन भी मुमकिन बन जाता है। इस्लाम भी हमें यही सिखाता है कि मोमिन एक जिस्म की मानिंद हैं, एक दूसरे का सहारा, एक दूसरे की ताकत और एक दूसरे की कामयाबी। इसके बाद रस्साकुशी का मुकाबला शुरू हुआ। ये ताकत का मुकाबला जरूर था, लेकिन असल कामयाबी नज़्म-ओ-ज़ब्त, हिकमत अमली और टीम वर्क की थी। हर टीम अपने साथी पर एतमाद कर रही थी। हर बच्चा पूरी कुव्वत के साथ अपनी टीम के लिए खड़ा था और हर चेहरा अज़्म, मेहनत और खुशी से जगमगा रहा था। फिर जिस्मानी फिटनेस, चुस्ती और सेहतमंद तर्ज जिंदगी को फरोग देने के लिए दौड़, वार्म अप और मुताद्दिद दिलचस्प मुकाबले मुनक्किद किए गए। कहकहों की आवाजें, दौड़ते कदम और खुशी से दमकते चेहरे, ये सब इस बात की गवाही दे रहे थे कि तरबियत सिर्फ नसीहत से नहीं, अमल से भी होती है। मगरिब से पहले बच्चों को रिफ्रेशमेंट पेश की गई। दोस्ती के हसीन लम्हात, मुस्कुराहटें, हल्की फुल्की गुफ्तगू और मोहब्बत से भरपूर माहौल, यही तो वो यादें थीं जो हमेशा दिलों में जिंदा रहती हैं। मगरिब की अजान बुलंद हुई और हर आवाज खामोश हो गई। तमाम बच्चे वुजू की तरफ बढ़े। नमाज मगरिब बाजमात अदा की गई। फिर सलातुल अव्वाबीन, तिलावत कुरान, नात, नज़्म, महफिल दुरूद शरीफ और मुख्तसर मगर ईमान अफरोज बयान। ये वो लम्हात थे जहां दुनिया की हर आवाज खामोश थी और सिर्फ अल्लाह का जिक्र दिलों को सुकून दे रहा था। दुरूद पाक की सदाएं, दुआ के लिए उठते हुए हाथ और आंखों में चमकती उम्मीदें, ये सब इस रात की असल खूबसूरती थे। इसके बाद दोबारा जिस्मानी और ज़हनी महारतों पर मबनी दिलचस्प सरगर्मियों का आगाज हुआ। बच्चों ने तवाज़ुन, इर्तिकाज़, सब्र और जहानत का बेहतरीन मुजाहिरा किया। किसी ने सिर्फ अपने मुंह की मदद से कप एक जगह से दूसरी जगह मुंतकिल किए, किसी ने गुब्बारे के जरिए कप को कंट्रोल किया। हर सरगर्मी के पीछे एक मकसद था। ये सिर्फ खेल नहीं थे, ये बच्चों को फोकस, पेशेंस, बैलेंस और प्रॉब्लम सॉल्विंग सिखाने का अमली अंदाज था। इशा की नमाज बाजमात अदा करने के बाद एक बार फिर अल्लाह ताला का जिक्र हुआ। मुख्तसर बयान, मजलिस जिक्र, तौबा, इस्तिग़फ़ार और दुआएं। रात जूं-जूं गहरी हो रही थी, वैसे दिल अल्लाह के करीब होते जा रहे थे। खाने से पहले जिस्मानी महारतों का शानदार मुजाहरा देखने को मिला। बच्चों ने जंपिंग मीट्स पर फ्रंट फ्लिप्स, बैक फ्लिप्स, साइड फ्लिप्स, रोल्स, हैंडस्टैंड, कार्टव्हील, टायर जंप्स, बैलेंस वॉक और मुख्तलिफ जिम्नास्टिक महारतों का भरपूर मुजाहरा किया। ये सिर्फ तफरी नहीं थी, ये एतमाद, हिम्मत, जिस्मानी मजबूती
اور خوف پر قابو پانے کی عملی تربیت تھی۔ پھر بچوں کے لیے پرتکلف عشائیہ پیش کیا گیا، خوشبودار قورمہ، لذیذ پلاؤ اور ٹھنڈے مشروبات۔ لیکن اس سے پہلے ڈاکٹر محمد ریاض صاحب نے بچوں کو صرف کھانا نہیں بلکہ کھانے کی سنت سکھائی۔ کیسے بیٹھنا ہے، کیسے بسم اللہ پڑھنی ہے، اپنی طرف سے کھانا، اعتدال، شکر گزاری اور کھانے کے بعد الحمدللہ کہنا۔ یہ وہ آداب تھے جو صرف معلومات نہیں بلکہ زندگی بھر کی عادتیں بننے والے تھے۔ کھانے کے بعد بچوں نے ایک دوسرے کے ساتھ وقت گزارا، ہنسے، باتیں کی، ایک دوسرے کو جانا، دوستیاں مضبوط ہوئیں اور دلوں میں محبت بڑھتی گئی۔ پھر آرام کا وقت آیا، ہر بچے نے خود اپنا بستر لگایا، یہ بھی تربیت کا حصہ تھا۔ اس کے بعد سنت کے مطابق سونے کے آداب سکھائے گئے، دائیں کروٹ، مسنون دعائیں، وضو کی برکت اور اللہ پر بھروسہ کرتے ہوئے نیند کی آغوش میں جانا۔ مختصر ذکر ہوا، درود پاک پڑھا گیا، دعا کی گئی اور ہر بچہ اللہ کے نام کے ساتھ سو گیا۔ رات ختم ہوئی لیکن تربیت کا سفر نہیں۔ صبح 4 بجے بچوں کو جگایا گیا۔ قابل تعریف بات یہ تھی کہ کسی چہرے پر سستی نہیں تھی بلکہ عبادت کی خوشی تھی۔ نماز فجر باجماعت ادا کی گئی۔ نماز کے بعد اذکار، دعائیں اور پھر نبوی انداز پر مراقبہ۔ خاموشی، سکون اور دلوں کا اللہ تعالیٰ کی طرف متوجہ ہونا، یہ وہ لمحات تھے جنہیں الفاظ میں بیان کرنا آسان نہیں۔ جب سورج کی پہلی کرن نمودار ہوئی تو بچوں نے نماز اشراق ادا کی۔ پھر ناشتے کا اہتمام کیا گیا، سینڈوچز، جوس اور اللہ کا شکر ادا کرتے ہوئے سب نے محبت کے ساتھ ناشتہ کیا۔ یوں شام 5 بجے شروع ہونے والا یہ مبارک سفر صبح 6 بجے اپنے اختتام کو پہنچا۔ لیکن حقیقت میں یہ اختتام نہیں تھا، یہ ایک نئی ابتدا تھی۔ ایسے بچوں کی ابتدا جو قرآن سے جڑے ہوئے ہیں، جو سنت کو اپنی زندگی کا حصہ بنانا چاہتے ہیں، جو جسمانی طور پر مضبوط، اخلاقی طور پر بہترین، روحانی طور پر بیدار اور معاشرے کے لیے ایک روشن مثال بننے کی تیاری کر رہے ہیں۔ شب بندگی صرف ایک پروگرام نہیں بلکہ ایک تحریک ہے، ایک مشن ہے۔ ایسی نسل تیار کرنے کا مشن جو عبادت بھی جانتی ہو، محنت بھی، محبت بھی، قیادت بھی اور خدمت انسانیت بھی۔ اسلامک روٹس انٹرنیشنل، ہم صرف پروگرام نہیں کرتے، ہم کردار تعمیر کرتے ہیں۔ اللہ تعالیٰ سے دعا ہے کہ اس شب بندگی میں شریک تمام بچوں، والدین، اساتذہ، معاونین اور منتظمین کی ان کاوشوں کو اپنی بارگاہ میں شرف قبولیت عطا فرمائے اور اس تربیتی سفر کو آنے والی نسلوں کے لیے ہدایت، خیر اور کامیابی کا ذریعہ بنائے۔ آمین یا رب العالمین۔